जय श्रीराम बंधुगण मोर श्रीजी भक्ति चैनल को आपण मानक स्वागत। आज आम श्रवण करवा हनुमान कवच। हनुमान कवच पाठ किंबा श्रवण करने द्वारा व्यक्ति को सबु प्रकार कष्ट नकारात्मक शक्ति एवं शत्रु कुदृष्टि सुरक्षा मिलता है। यह एक ढाल भली काम करे जहाँ नकारात्मक शक्ति एवं कला जादू रक्षा करिଥାଏ। ଏହି କବଚ ମନରେ ସାହସ ସୃଷ୍ଟି କରେ ଏବଂ ଅଜ୍ଞାତ ଭୟ ଚିନ୍ତା ଓ ମାନସିକ ଚାପକୁ ଦୂର କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। ଏହା ସୂର୍ଯ୍ୟ ମଙ୍ଗଳ ଏବଂ ଶନିଙ୍କ ପରି ଗ୍ରହମାନଙ୍କର ଅଶୁଭ ପ୍ରଭାବ ତଥା ମହାଦଶାକୁ ଶାନ୍ତ କରିଥାଏ। ଯେକୌଣସି ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ବିପଦ ଦୁର୍ଘଟଣା ଏବଂ ଶତ୍ରୁମାନଙ୍କ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ରରୁ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରେ। ଏହା ଘରର ବାସ୍ତୁଦୋଷ ନିବାରଣ କରେ एवं धन संपद और व्यवसाय सफलता आनिदिए। तेणु आसतु आज आम श्रवण करवा हनुमान कवच। श्री हनुमत रक्षा स्तोत्र। नमई देव लंबोदर नमस्ते श्रीराम ठाकुर मरुत नंदन नमई रक्षा स्तोत्र मु आरंभई रुद्रावतार हनुमान हृष्टनाशने बलवान दृढ़ भक्ति रे डाके मोहि रक्षा करंतु कपिसाई शिर रखंतु हनुमान भारको पवन नंदन नेत्र रखंतु आंजनेय श्रुति रखिबे राम प्रिय घ्राण रखंतु महावीर कर रखिबे विश्वम्भर भुजको संकट मोचन हृदय सर्वशक्तिमान मुख को लक्ष्मण प्राणद मध्य रखंतु ज्ञानप्रद स्कंध रखंतु महाबली जिह्वा जे मन वेगे चली कंठ रखंतु जितेन्द्रिय नाश करंतु महाभय कटिकु श्रीराम सेवक नाभिकु सागर लंघक शक्ति रखंतु राक्षसारी उरु भीमर गर्वहारी जानकु रखंतु श्रीपद मकर ध्वजर जन्मद जंघलंकार प्रदाक पादको मार्तंड भक्षक काय रखंतु हनुमान रुद्रावतार बलवान श्रद्धा भक्ति रे पाठ कले महासंकट टले भले ए स्तोत्र पठने सुकृति हुए दीर्घायु पुत्र प्राप्ति बढ़ई बल बुद्धि ज्ञान रक्षा करंती हनुमान नित्य जेहा पाठ करे घोर संकटु से उद्धरे रक्षा स्तोत्रर सुपठन एठारे कली समापन श्रीराम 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 जय हनुमान। हनुमान रक्षा कवच। ओंकारे रखंतु मोर शिर हनुमान हकारे मुखमंडल
મરુત નંદન નોકારે નેત્ર જોગળ રખ મહાવીર મકારે કનકુમોર રખ મહાધીર તે કારે ના સજીવાકુ રખ મહાતેજ રુકારે પૃષ્ઠ રખંતુ અંજનીયાત્મજ દ્રકારે હૃદય રખ રુદ્રવતાર આકારે બાહુ જુગળ દ્વિજ રૂપધર ત્મકારે ઉદર નાભી ગુદર ખવિભુ કાકારે કાય રખંતુ મહાકાય પ્રભુ યકારે કટી રખંતુ સિંદૂર લોચન હુંકારે જાનુ જુગળ રખ્ય વિનાશન હકારે પાદ રખંતુ સીતા માતા પ્રિય ટકારે સર્વાંગ રામ ભક્ત આંજનેય રુદ્ર રૂપ હનુ રખ્યા કરંતુ સર્વદા સિદ્ધિ બુદ્ધિ બળદાતા મન સ્થિર કરતા. શ્રી શ્રી હનુમતે નમઃ. શ્રી ગુરુચરણ પંકજ રેણુરે પોછી મન દર્પણ ચૌવર્ગદાતા સે રઘુપતિଙ୍କୁ મને મો કરે વરણ બળબુદ્ધિહીન એ તુચ્છ શરીર ચિંતે પવન કુમાર દિય બળ બુદ્ધિએ નિરખ્ય જને હર કળેશ વિકાર હર કળેશ વિકાર. જય હનુમંત જ્ઞાન ગુણર સાગર જય કપી સ્વામી તિની લોકરે આદર અતુલ બળ વિક્રમ તુમ્ભે રામદૂત અંજની કુમાર તુમ્ભે પવન કસૂત મહાબળશાળી તુંભ અંગ વજ્ર સમ કુમતી નાસન બાના સુમતી રે પ્રેમ. શ્રી રામ જય રામ જય જય રામ શ્રી રામ જય રામ જય હનુમાન. સુવર્ણ સમાન વર્ણ દિવ્ય તુંભ વેશ કર્ણ રે કુંડળ સોહે શિરે કુંચ કેશ હસ્તે વજ્ર સમ ગદા પતાકા શોભઈ કાંધરે પૈતા તુંભ જન મન મોહી. શંકરંક અવતાર કેસરી નંદન અતિ તેજ પરતાપ જગત વંદન. શ્રી રામ જય રામ જય જય રામ શ્રી રામ જય
जय हनुमान। सर्वविद्या परिपूर्ण अतीव चतुर, श्रीराम कार्य करणे सदा गभर। प्रभु चरित सकल शुणन्ते हरष, श्रीराम लक्ष्मण सीता हृदय जार वास। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय हनुमान। सूक्ष्म रूप धरि सीता यारे देखा देल, विकटाल रूप धरि लंका जलाइल। भीषण रूप को धरि रुक्ष संहारिल, प्रभु श्रीरामंक सर्व कार्य संपादिल। संजीवनी आनी देल, लक्ष्मण बंचिले। श्री रघुवीर आनंदे हृदय लगाइले। रघुपति जे बहुत प्रशंसा करिले, भरत सम प्रिय भाई से कहिले। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय हनुमान। सहस्रमुख तुम्भ जस गाइबे बोइले, पुनि श्रीपति तुम्भको कंठे लगाइले। सनकादि सर्व मुनि ब्रह्मादि अमर, नारद शारद शेष नागसुर वीर। समन कुबेर दिगपाल विद्यावंत, तुम्भ जस कथन रे केहे समर्थ। कपिराज सुग्रीव रे उपकार कल, रामे दर्शन कराई राज्य दियाइल। तुम्भर मंत्रणा विभीषण घिना कले, जगते जानती लंका राज्य से पाइले। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय हनुमान। 2सहस्र योजने भानु थिले रही, मिठा फल भाबी बाले तांकु थिल खाई। प्रभुंक हस्त मुद्रिका मुखे धरि तहि, पारावार पारि हेल विस्मय नुहई। दुर्गम कार्य जगते रही अछि जेते, सुगम होई तुम्भ अनुग्रह सेते। श्री राम जय राम जय जय राम, मंगल मूर्ति जय हनुमान।
श्रीराम भवन द्वारे तुम्भे द्वारपाल, आज्ञा बिनु के लभिब राम कृपा फल। सबु सुख लाभ हुए शरणे तुम्भर, तुमे रक्षा करिथिले काहाकु बडर। तुम्भ बिनु तुम्भ गति केहु रोकी पारे, तिनी लोक कंपी थाए तुम्भ हुहुकारे। भूत प्रेत पिशाचादि पाखे न आसन्ति, महावीर नाम जेबे कर्णरे शुणन्ति। नाश हुए सबु रोग पीड़ा हुए दूर, सुमिरण कले हनुमंत महावीर। संकटरु से जनकु हनु उद्धरन्ति, मन कर्म वचन रे जे प्राणी डाकन्ति। सबुर उपरे से हो राम तपिराज, ताहांकर सबु कार्य करिल सहज। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय हनुमान। आउ जदि मनोरथ किछि थाए रही, ता संगे जीवन फल समस्त मिलई। चारि जुगरे तुम्भर प्रताप विदित, जगतरे तुम्भ कीर्ति अटई विख्यात। साधु संत जनकर तुम्भे रक्षाकारी, राक्षस नाशन बाना राम भक्ति भारी। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय हनुमान। अष्ट सिद्धि सहित रे नवनिधि दाता, बर देइछन्ति तुम्हे से जानकी माता। राम रसायन अछि पाखरे तुम्भर, सदा दास भावे थाओ श्रीराम पासर। तुम्भ नाम भजन रे श्रीराम को पाई, जन्म जन्मांतर दुख पाप नाश जाई। अंत काले रघुबर पुरे वास पाई, जेठारे जन्मिले हरि भक्त से बोलाई। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय हनुमान। अन्य देव आराधना नाही प्रयोजन, हनुमंत सर्व सुख करन्ति प्रदान।
संकट कटाई सबु पीड़ा होए दूर। सुमिरण कले हनुमंत महावीर। जय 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 हे हनुमान गोसाई। कृपा कर मोते गुरु देव समोई। जेहु सतबार एहा पाठ करि थाई। बंधनरु मुक्त होए महानंद पाई। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय हनुमान। हनुमान चालीसा जे नर पढ़ी थाई। उमापति साखी तार सबु सिद्धि होई। तुलसीदास सर्वदा श्रीरामंक दास। हृदय रे हरि सदा करुथान्तु बास। पवन नंदन संकट हरण मंगल मूर्ति देह। श्री राम लक्ष्मण सीता सहित रे हृदय थान्तु देवराय। जय जय श्री राम जय जय हनुमान। हनुमान चालीसा। श्री गुरु चरण पंकज रेणु रे पोछि मनर दर्पण। चौवर्ग दाता से रघुपति को मने मु करे वरण। बल बुद्धिहीन है तुच्छ शरीर चिंते पवन कुमार। दिय बल बुद्धि निरक्ष जने हर कलेश विकार। जय हनुमंत ज्ञान गुणर सागर। जय कपि स्वामी तिनि लोकरे आदर। अतुल बल विक्रम तुम्भे रामदूत। अंजनी कुमार तुम्भे पवनक सूत। महाबलशाली तुम्भ अंग वज्र सम। कुमति नाशन बाना सुमति रे प्रेम। सुवर्ण समान वर्ण दिव्य तुम्भ वेश। कर्णरे कुंडल सोहे शिरे कुंच केश। हस्ते वज्र सम गदा पताका शोभई। कांधरे पईता तुम्भ जन मन मोहि। शंकरंक अवतार केसरी नंदन। अति तेज परताप जगत वंदन। सर्व विद्या परिपूर्ण अतीव चतुर। श्री राम कार्य करणे सदा गभर। प्रभु चरित सकल शुणन्ते हरस। श्री राम लक्ष्मण सीता
ହୃଦେ ଯାର ବାସ। ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପ ଧରି ସୀତାୟାରେ ଦେଖା ଦେଲ। ବିକଟାଳ ରୂପ ଧରି ଲଙ୍କା ଜଳାଇଲ। ଭୀଷଣ ରୂପକୁ ଧରି ରକ୍ଷ ସଂହାରିଲ। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ସର୍ବ କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପାଦିଲ। ସଞ୍ଜୀବନୀ ଆଣିଦେଲ। ଲକ୍ଷ୍ମଣ ବଞ୍ଚିଲେ। ଶ୍ରୀ ରଘୁବୀର ଆନନ୍ଦେ ହୃଦେ ଲଗାଇଲେ। ରଘୁପତି ଯେ ବହୁତ ପ୍ରଶଂସା କରିଲେ। ଭରତ ସମ ମୋ ପ୍ରିୟ ଭାଇ ସେ କହିଲେ। ସହସ୍ର ମୁଖ ତୁମ୍ଭ ଯଶ ଗାଇବେ ବୋଇଲେ। ପୁଣି ଶ୍ରୀପତି ତୁମ୍ଭଙ୍କୁ କଣ୍ଠେ ଲଗାଇଲେ। ସନକାଦି ସର୍ବ ମୁନି ବ୍ରହ୍ମାଦି ଅମର। ନାରଦ ସାରଦ ଶେଷ ନାଗ ସୁରବୀର। ସମନ କୁବେର ଦିଗ ପାଳ ବିଦ୍ୟାବନ୍ତ। ତୁମ୍ଭ ଯଶ କଥନରେ କେହେବ ସମର୍ଥ। କପିରାଜ ସୁଗ୍ରୀବରେ ଉପକାର କଲ। ରାମେ ଦର୍ଶନ କରାଇ ରାଜ୍ୟ ଦିଆଇଲ। ତୁମ୍ଭର ମନ୍ତ୍ରଣା ବିଭୀଷଣ ଘେନ କଲେ। ଜଗତେ ଜାଣନ୍ତି ଲଙ୍କା ରାଜ୍ୟ ସେ ପାଇଲେ। 200 ଯୋଜନେ ଭାନୁଥିଲେ ରହି। ମିଠା ଫଳ ଭାବି ବାଲେ ତାଙ୍କୁ ଥିଲ ଖାଇ। ପ୍ରଭୁଙ୍କ ହସ୍ତ ମୁଦ୍ରିକା ମୁଖେ ଧରି ତହିଁ। ପାରାବାର ପାରି ହେଲ ବିସ୍ମୟ ନୁହଁଇ। ଦୁର୍ଗମ କାର୍ଯ୍ୟ ଜଗତେ ରହିଅଛି ଯେତେ। ସୁଗମ ହୋଇ ତୁମ୍ଭ ଅନୁଗ୍ରହେ ସେତେ। ଶ୍ରୀରାମ ଭବନ ଦ୍ୱାରେ ତୁମ୍ଭେ ଦ୍ୱାରପାଳ। ଆଜ୍ଞା ବିନୁ କେଲ ଫିବ ରାମ କୃପା ଫଳ। ସବୁ ସୁଖ ଲାଭ ହୁଏ ଶରଣେ ତୁମ୍ଭର। ତୁମେ ତ ରକ୍ଷା କରିଲେ କାହାକୁ ବା ଡର। ତୁମ୍ଭ ବିନୁ ତୁମ୍ଭ ଗତି କେହୁ ରୋକି ପାରେ। ତିନି ଲୋକ କମ୍ପି ଥାଏ ତୁମ୍ଭ ହୁଙ୍କାରେ। ଭୂତ ପ୍ରେତ ପିଶାଚାଦି ପାଖେ ନ ଆସନ୍ତି। ମହାବୀର ନାମ ଯେବେ କର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣନ୍ତି। ନାଶ ହୁଏ ସର୍ବ ରୋଗ ପୀଡ଼ା ହୁଏ ଦୂର। ସୁମିରଣ କଲେ ହନୁମନ୍ତ ମହାବୀର। ସଂକଟରୁ ସେ ଜନକୁ ହନୁ ଧରନ୍ତି। ମନ କର୍ମ ବଚନରେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଡାକନ୍ତି।
ସବୁର ଉପରେ ସେହୁ ରାମ କପିରାଜ। ତାହାଙ୍କର ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରିଲ ସହଜ। ଆଉ ଯଦି ମନୋରଥ କିଛି ଥାଏ ରହି, ତା ସଙ୍ଗେ ଜୀବନ ଫଳ ସମସ୍ତ ମିଳଇ। ଚାରି ଯୁଗରେ ତୁମ୍ଭର ପ୍ରତାପ ବିଦିତ, ଜଗତରେ ତୁମ୍ଭ କୀର୍ତ୍ତି ଅଟଇ ବିଖ୍ୟାତ। ସାଧୁ ସନ୍ଥ ଜନଙ୍କର ତୁମ୍ଭେ ରକ୍ଷାକାରୀ, ରାକ୍ଷସ ନାଶନ ବାନା ରାମ ଭକ୍ତି ଭାରି। ଅଷ୍ଟ ସିଦ୍ଧି ସହିତରେ ନବନିଧି ଦାତା, ବର ଦେଇଛନ୍ତି ତୁମ୍ଭେ ସେ ଜାନକୀ ମାତା। ରାମ ରସାୟନ ଅଛି ପାଖରେ ତୁମ୍ଭର, ସଦା ଦାସ ଭାବେ ଥାଅ ଶ୍ରୀରାମ ପାଶର। ତୁମ୍ଭ ନାମ ଭଜନରେ ଶ୍ରୀରାମଙ୍କୁ ପାଇ, ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତର ଦୁଃଖ ପାପ ନାଶ ଯାଇ। ଅନ୍ତକାଳେ ରଘୁବର ପୁରେ ବାସ ପାଇ, ଯେଠାରେ ଜନ୍ମିଲେ ହରି ଭକ୍ତ ସେ ବୋଲାଇ। ଅନ୍ୟ ଦେବ ଆରାଧନା ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ, ହନୁମନ୍ତ ସର୍ବ ସୁଖ କରନ୍ତି ପ୍ରଦାନ। ସଙ୍କଟ ହରାଇ ସବୁ ପୀଡ଼ା ହୁଏ ଦୂର, ସୁମିରଣ କଲେ ହନୁମନ୍ତ ମହାବୀର। ଜୟ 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 ହେ ହନୁମାନ ଗୋସାଇଁ, କୃପା କର ମୋତେ ଗୁରୁ ଦେବ ସମ ହୋଇ। ଯେହୁ ଶତବାର ଏହା ପାଠ କରିଥାଇ, ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତ ହୁଏ ମହାନନ୍ଦ ପାଇ। ହନୁମାନ ଚାଳିଶା ଯେ ନର ପଢ଼ିଥାଇ, ଉମାପତି ସାକ୍ଷୀ ତାର ସବୁ ସିଦ୍ଧି ହୋଇ। ତୁଳସୀ ଦାସ ସର୍ବଦା ଶ୍ରୀରାମଙ୍କ ଦାସ, ହୃଦୟରେ ହରି ସଦା କରୁଥାନ୍ତୁ ବାସ। ପବନ ନନ୍ଦନ ସଙ୍କଟ ହରଣ, ମଙ୍ଗଳ ମୂରତି ଦେହ, ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୀତା ସହିତରେ ହୃଦେ ଥାନ୍ତୁ ଦେବରାୟ। ହୃଦେ ଥାନ୍ତୁ ଦେବରାୟ। ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ, ଜୟ ଜୟ ରାମ। ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ, ଜୟ ଜୟ ରାମ। ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ, ଜୟ ଜୟ ରାମ। ସଂକଟ ମୋଚନ ଜୟ ହନୁମାନ। ଶ୍ରୀରାମ ଜୟ ରାମ, ଜୟ ଜୟ ରାମ।
जय हनुमान। नमो देव लंबोदर, नमस्ते श्रीराम ठाकुर। मरुत नंदन नमहि, रक्षा स्तोत्र मु आरंभई। रुद्रावतार हनुमान, हृष्टनाशने बलवान। दृढ़ भक्ति रे डाके मोहि, रक्षा करंतु कपिसाई। शिर रखंतु हनुमान, भारको पवन नंदन। नेत्र रखंतु आंजनेय, श्रुति रखिबे राम प्रिय। घ्राण रखंतु महावीर, कर रखिबे विश्वम्भर। भुजको संकट मोचन, हृदय सर्वशक्तिमान। मुखको लक्ष्मण प्राणद, मध्य रखंतु ज्ञानप्रद। स्कंध रखंतु महाबली, जिह्वाजे मन वेगे चली। कंठ रखंतु जितेन्द्रिय, नाश करंतु महाभय। कटिको श्रीराम सेवक, नाभिको सागर लंघक। शक्ति रखंतु राक्षसारी, उरु भीमर गर्वहारी। जानको रखंतु श्रीपद, मकर ध्वजर जन्मद। जंघलंकार प्रदाक, पादको मार्तंड भक्षक। काय रखंतु हनुमान, रुद्रावतार बलवान। श्रद्धा भक्ति रे पाठ कले, महासंकट टले भले। ए स्तोत्र पठने सुकृति, हुए दीर्घायु पुत्र प्राप्ति। बढ़ई बल बुद्धि ज्ञान, रक्षा करंती हनुमान। नित्य जेहा पाठ करे, घोर संकटु से उद्धरे। रक्षा स्तोत्रर सुपठन, एठारे कली समापन। श्रीराम श्रीराम श्रीराम, श्रीराम जय हनुमान। हनुमान रक्षा कवच। ओंकारे रखंतु मोर, शिर हनुमान। हकारे मुखमंडल, मरुत नंदन। नुकारे नेत्र जुगल, रख महावीर। मकारे कनकु मोर, रख महाधीर। तेकारे नास जिह्वाकु, रख महातेज। रुकारे पृष्ठ रखंतु, अंजनीयात्मज। द्रकारे हृदय रख, रुद्रावतार। आकारे बाहुजुगल, द्विज रूपधर। त्मकारे उदर नाभि, गुदर खविभू। काकारे काय रखंतु,
महाकाय प्रभु यकारे कटी रखन्तु सिन्दूर लोचन हुंकारे जानु जुगल रुक्ष विनाशन हकारे पाद रखन्तु सीता माता प्रिय टकारे सर्वांग राम भक्त आंजनेय रुद्र रूप हनु रक्षा करन्तु सर्वदा सिद्धि बुद्धि बलदाता मन स्थिर कर्ता।